ॐ तस्मै नमः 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 ॐ तस्मै नमः
ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः ॐ तस्मै नमः